जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में संगवारी हो। अउ उम्मीद करत हूँ आप सब जन अपन अपन घर में स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। त आज के व्लॉग चालू होवत हावे। दोपहर के 12 बज गे हावे, 12 से थोड़ा ज़्यादा हो गे। अउ अभी मैं जाने वाला हूँ आंगनबाड़ी गुड़िया ला लेके। बस एला रेडी करना है, गुड़िया रानी खेलत हावे अभी, फिर निकलथन आंगनबाड़ी के लिए। त क्यूटी पाई रेडी हो गे जी, है ना बेटा? चलो घूमू जाएंगे ना बेबी। संगवारी हो, हमन आंगनबाड़ी जावत हवन गुड़िया रानी लेके। अउ एला ना विटामिन पिलाही अउ वजन कराही, ओकर लिए लेके जावत हवन। त संगवारी हो, मैं गुड़िया रानी के साथ जात हूँ, त बड़ा दूरिया जैसे लगत हवे। अउ कहीं अउ रतिस ना, मतलब मोर रे ओके, जैसे कि मैं अधिकतर मोर जेठानी के साथ आत हूँ, त ओह आके चल दे, अउ मैं हा आज जावत हूँ, काबर कि ना गुड़िया ला 2 दिन अभी बुखार रहिसे, ओकर वजह से आज ले जावत हवो। अउ आज होए संगवारी हो, ये तरफ धूप, अभी ना रोज लगातार इतना पानी गिरत रहिस हावे। आज थोड़ा सा धूप होइसे, होवत हे, अभी होवत हे धूप। ये देख सकथो संगवारी हो, ये तरफ कतना पानी भराए हावे। वहाँ दे, मतलब खेत भी नहीं दिखत हे, इतना पानी गिरे रही संगवारी हो अभी ये तरफ। पूरा मेड़ वेड़ कुछ नहीं दिखत संगवारी हो। इतना गिरे हे पानी ह। तो संगवारी हो, ए दे अब पहुँच गए हवन आंगनबाड़ी। थकावट लग गया आवत ले पूरा। ये भयंकर चिखला विखला हो गया हवे। ए दे देख सकथो यहाँ के नजारा ला, कुमड़ा नार हावे। राधा स्वामी भैया जी। ददा दे। गुड़िया ल देखो कहाँ चले गई, वहाँ दे। चलो जाएंगे क्या रे? चलो। तो संगवारी हो, आंगनबाड़ी काम हो गए, निकल गए। अउ निकल गए रहो, फिर गए आंगनबाड़ी। काबर कि ना मैं गुड़िया रानी के ला ना ओकर शूज ला निकाले रहो, त उहिच पास भुला गए रहो, त फिर गए हो त पहना। ए तरफ अच्छा लगा संगवारी हो, इतना गरमत रहिस ना आंगनबाड़ी में, मस्त ए तरफ ठंडी हवा चलत हे। वहाँ पंखा चलत नहीं रहिस हावे, शायद बंद कर दे रहिस मैडम ह, त ए तरफ अच्छा लगत ना बेटा। तो संगवारी हो, सुबह के टाइम हो गए हवे, अउ कल के व्लॉग हो गिस अधूरा। अउ अभी बजे सुबह के 7:30, अउ ना थोड़ा देर होए मोर उठे, अउ मैं अपन लिए ना ए तरफ गैस में लोटा में पानी गरम करत रहूँ, काबर कि मैं सुबह उठथों ना, अधिकतर हमर मन के आदत है कि सुबह उठथन ना, फिर सब झन सबसे पहला गरम पानी ही पीथन। अउ मैं संगवारी हो आज के मौसम ला दिखात हूँ। अभी 7:30 बज गए, मैं 7 बजे उठे हूँ, त ना ऐसे लागत जानो मानो मैं 6 बजे से पहले ही उठ गया हूँ, पूरा अंधेरा टाइम से संगवारी हो। ये दे संगवारी हो, ये तरफ के नज़ारा देख सकथो। मोबाइल में थोड़ा अउ ब्राइटनेस ही लगत, लेकिन उतना भी नहीं है संगवारी हो, अंधेरा टाइप के लगत हावे पूरा। ये दे संगवारी हो, पानी वानी पी डले हो। अउ अभी बैठत हो मैं हा, अभी भिंडी है, अभी बनाहूँ एला, भिंडी के सब्जी ला, एला काटे बर बैठे हूँ सब्जी ला। तो संगवारी हो, मैं नहा वहा के आ गे हवों। अउ दिखाए रहो ना संगवारी हो मौसम के हाल ला, अउ भी देख सकथो बारिश, बारिश होथे ए तरफ। सिर्फ ना संगवारी हो, अभी ना एक सप्ताह तक पानी गिरिस हे, अउ कल बस नहीं गिरिस, एक दिन बस रुके रिहिस हे। अउ पूरा एक सप्ताह से ना खेत काम बंद रिहिस हे, सिर्फ काली बस गे रिहिस खेत, अउ ये फिर से आज बारिश अपन कोहराम मचा दिस हावे। अउ संगवारी हो, बारिश के वजह से देख सकते हो आज जगह जगह हमन ह ना कपड़ा सुखा सुखा के रखे हवन, सुखिच नहीं पात हवे, कतनो ठन तार बंधा गे। अब ऐसीच मौसम रही त काला सुखी संगवारी, थोड़ा बहुत दन दिया तो थोड़ा यही रहती। पंखा चवा में भी कतना सुखी, बहुत सारा हो जाथे ना, गुड़ियच के कपड़ा बहुत सारा हो जाथे, ऐसे तैसे है ना संगवारी हो। तब पता नहीं पानी अभी के दिन अउ लगातार गिरही ते, लगातार मतलब थोड़ा 1-2 दिन रुक रुक के गिरथे त थोड़ा ठीक लगथे, रोज लगातार गिरथे ना त कंझट जैसे लग जाथे। अब मोला इतना बोर लगत ना, अभी गुड़िया रानी ह सोए हवे और गुड़िया पापा अपन काम में चले गए हे दुकान। और कैसे तो मोला सोए बर नहीं है बारिश में, अगर मैं सोना चाहूँ ना, एक बार मैं गर्मी के दिन में सोहूँ तो मोर नींद ह लग जाही, लेकिन बारिश में कैसे तो मोर नींद लगे नहीं। और इतना देर सोए के कोशिश करूँ लेकिन ना सो ही नहीं सके हूँ, तब यही पास आके बैठ गए हूँ, वही तरफ पानी ला देखत हूँ और मोबाइल चलावत हूँ। तो संगवारी हो, मोर गुड़िया रानी ह सो के उठ गे हावे। अउ ना, एह ना पानी गिरत हे, तेल देखत हे, काबर कि मैं भी देखत बैठे रहूँ नीच कर, त ए भी ह, है ना का? अउ संगवारी हो, त मैं ना एकर नाखून ला भी काटूँ कहिके बैठे हूँ साथ में, पानी ल देखावत देखावत, नहीं तो नाटक मारथे, नाखून कटन ला पकड़ लिस हे। दिखा ना बेटा, नहीं खेले बेटा, दे ना रे, उसका काटेगी रे, दे ना बेटा। शरारतू जानथे संगवारी हो, नाखून ला काटे के अब्बड़ एकर कर काटे लागथे लइका मन के ला, है ना रे? है ना, दिखा ना बेटा। अरे रे रे, कैसे करता है? बहुत शैतान है संगवारी हो, मैं का बताऊँ। तो संगवारी हो, लटपट दिस, अब नहीं तो मैं काट को ये देखो, ये कर, काजू, काजू, इधर देख तो, कैसे मम गिर रहा है। इसने कर करके काटथों। दी, चिड़िया भी जा रहा है बेटा, देख तो, देख तो रे, उधर चिड़िया रे, उधर, उधर, देख तो, बंदर आ गया। तितली, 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 तितली रे, तितली, ना, दिखत हे तितली हा? तेरा अब्बड़ अड़ देथे हाथ ला। तितली बेटा, वो तितली, चिड़िया भी आएगा। चिड़िया ही अभी, चिड़िया। चिड़िया किधर आथे बेटा, बता दे तो। चिड़िया किधर आथे? चिड़िया किधर आथे? बस चुप हो गए। अरे देख ना, वो दे, वो देख तो। एक हाथ कटा गे कंप्लीट। वो देख, वो देख तो, वो देख, बंदर आ गे रिहिस रे, बंदर कदे करा बेटी, बता तो रे। बंदर कदे करा गे रिहिस हे? बंदर। फिर खउवा दूँ ना, खउवा खाबे का? काजू, खउवा रे। दी, शिवान भाई चिल्लात हो तरफ ना। चिड़िया। हाँ, चिड़िया बोला, चिड़िया। चिड़िया। हाँ। चिड़िया। दो ठो बस बाँचिस रे। चिट्टी। एकदम छोटे छोटे देख के काटे लागथे संगवारी हो। दे भाई चिल्लात हे, तर शिवान भाई ओ तरफ खेलत हे, आवाज आवत हवे अपन घर में, सुनत हे हा। इकर मन के खेलई बंद हो गे, काबर के अभी पानी से गिरत ना, नहीं तो एकर द्वार में खेलत रहे। एक ठो नाखून बस बचे हे बेटा, एक ठो बस। काजू, काजू, अभी बंदर किधर आए थे बेटी? बंदर। चलो फिर खाना खाए के टाइम हो गे संगवारी हो, दोपहर अभी तो 1 बजे हे, अभी अउ चावल चढ़ाहूँ मैं हा, अउ फिर खिलाहूँ काजू ला। तो संगवारी हो, बंदर आहे, मैं आप मन ला दिखात हों। ए मोर गुड़िया रानी ह देखत हावे, वो हा दे बंदर हा छत में चढ़े हावे। ये ओकर एक झन बेटा रिहिस, ते ह भाग गे रे, ओकर लइका रिहिस, वहाँ दे कूदत का रे, कदे तरफ रे। छोटा सा बेबी पकड़े रिहिस बिट्टू। तो वहाँ दे संगवारी हो, छोटे छोटे बंदर ला देख सकथो, अलकरहा कूदत, कूद कूद के खेलत हावे। ने बेटी, वहाँ दे, वहाँ दे रे, भयंकर खेलत। इतना अच्छा लागथे छोटे छोटे बंदर ला देखे में ना बेटा। काजू भी देखत हे ना रे, वहाँ दे। बंदर। यहाँ देखो ना संगवारी हो, यहाँ बंदर मन कसन कूदत हे, मोला देख के अच्छा भी लागत हे। वहाँ दे जुआ देखत हावे ओ बंदर के। जुआ देखत हावे। हटो। जुआ देखत हे। ददा। ई डारा जइसे। संगवारी हो, शाम के 4 बज गे अउ पानी गिरत रिहिस ते बंद हो गे हावे। पानी गिरई ह बंद हो गे हे, लेकिन मैं ह देखात हों। देखो, बंदर मन ह हमर घर मन ला छोड़ के जाए के नाम नी लेत हे। अउ रिहिसे बहुत सारा, पता नहीं कदे तरफ गिस ते। देखो संगवारी हो, वो पता नहीं वहाँ देखा छुप के का करत हे, एकदम कोंटा म बैठ गे। सब झन ना हमर घर के मन ह, मतलब आसपास के मन, जिकर, मतलब पारा के मन ह संगवारी हो, भगात हावे, लेकिन ओमन भागे के नाम नहीं लेत हावे। अब जतना देर जाए ल भइज जाही। त संगवारी हो, आज के व्लॉग यहीं तक हावे। अउ कइसे लगिस व्लॉग ह? अच्छा लगिस होही त लाइक कर दू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, जे मन नहीं करे हो मन हा, अउ शेयर भी कर दू। तो चलो मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में।